काला काला कोट मेरे दर्जी, काले धागे सीना ओ। दोस्तो, बड़ा सोह्ना गीत साढ़ी डुग्गर संस्कृति दी पहचान दसदा। खास करियै प्हाड़ी शैली च गाए दा गीत ऐ और अज्ज प्हाड़ी क्षेत्र दे बिच गै अस थुआढ़े कन्नै रूबरू होआ करने। नारां बैठी दियां न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ बबली देवी। बबली जी, कोट ते काला हो ते धागा बी उप्पर काला हो ते शैल चमकदा। हां जी। हून साबें बास्तै सेआ दियां जां अजकल नारां बी आखदियां अस बी कोट गै पाचै? नेईं, नेईं, कोई बी लाई सकदा। कोई बी लाई सकदा, पैह्ले बंदे गै लांदे हे, अजकल कुड़ियां बी पा दियां। अजकल कोई बी लाई सकदा। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छन लगे आं भई, एह् प्हाड़ी क्षेत्र ऐ, अस कंढियें च जिसलै प्रोग्राम करन जन्ने आं, उत्थै ते दिक्खने भई सस्सरियां बड़ियां तेज होंदियां। आखदे बिच्चुआ दी दुंबा पर पैर टकाना ते कंढी दी सस्सू गी गलाना इक बराबर होंदा। इत्थै कुछ फर्क पेदा, कोई जैह्र घट्ट ऐ जां उ'ऐ लेआ बराबर गै चला दा? नेईं, साढ़े कोई जैह्र निं ऐ। साढ़ियां सस्सरियां बी अच्छियां न ते बहूआं बी अच्छियां न। नेईं, तां होंदियां, आखदे धत्तड़ी जीभ अंदर रवै, जीभा दंदे थल्लै, ते फिर अच्छियां रौंह्दियां न। ते जे कुतै जीभ बाह्र निकली जा गोता खाइयै, ते फ्ही केह् बनदा? बिल्कुल निं, कदें बी निं निकली सकदी। कदें निं निकली सकदी। नेईं निकली सकदी। इक गल्ल में पुच्छना, अपने आप निकलदी? अहें जे सस्स कुतै घरैखी चाढ़ै, इक ते होंदी मां, है ते दोऐ न, सस्स बी मां ते जेह्ड़ी हां, मां बी जन्म मां। देने आह्ली बी मां ऐ। जन्म देने आह्ली चंड बी लाई ओड़ै ते चुभदी निं, सस्स इक घरैखी चाढ़ी ओड़ै ते सूल लगदी ऐ। नेईं, नेईं, उसलै केह् मना होंदा? एह् गलत गल्ल ऐ। है ते गलत। मां घरैखी कराऽ, ओह् बर्दाश्त निं होंदी ऐ। सस्स घरैखी कराए, चाहे डांगे बी मारी ओड़ै, ओह् बी झल्लना पौंदी। मजबूरी कन्नै जां? नेईं, नेईं, मजबूरी दी केह्ड़ी गल्ल ऐ? जेह्ड़ी स्हेई गल्ल ऐ ते ओह् स्हेई ऐ। इक गल्ल ऐ। हां। अ'ऊं कदें गोड्डे चिक्के सस्सू दे? हां, क्यों नेईं? हत्थै कन्नै जां डंडुऐ कन्नै? नेईं, हत्थै कन्नै। हत्थै कन्नै। अहें चिक्कने होन ते आशीर्वाद थ्होंदा। आहो। भामें प्हाड़ी क्षेत्र होऐ, भामें कंढी होऐ जां नरदोआ इलाका होऐ, हां। सरकार प्रयास करा करदी ऐ कि अज्ज जेह्ड़ियां ग्रां दियां जनानियां न, बेह्ला वक्त कड्ढियै कोई समूह बनान, उस समूह दे राहें अपना कम्म धंधा, जि'यां सलाई कढ़ाई ऐ, जां पराने अस दिखदे हो छाबड़ियां बिन्ने बुनदियां हां, हां। कोई कम्म काज करदियां, कन्नै पैसे बी चार थ्होंदे। क्या थुआढ़े ग्रां च ऐसा प्रयास होए दा? नेईं होए दा। मतलब कम्म करना होऐ ते बेह्ला दमाग ते शैतान दा घर होंदा। जिसलै जनानियां घरा दा चौंका शौंका बेह्ला होई जंदा ते जिसलै चार किट्ठियां बौंह्दियां ते फिर परोखां गै होंदियां इक दूए दियां। पेई जंदे, चरोखे पेई जंदे। चरोखे पेई जंदे। ते हां। चरोखे कोला बचना होऐ ते कम्म करा दियां होन ते पैसे बी चार औंदे। पैसे बी चार औंदे, हां। करना चाहिदा। करना चाहिदा। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न और साढ़ा बी प्रयास ऐ, अस मजाक आह्लियां 50 गल्लां, पर गल्लें गल्लें दे बिच अस इक सनेहा दिन्ने आं कि औरत अगर घर दा कम्म धंधे दे बाद च टाइम कड्ढै ते जेह्ड़ियां परोखां चरोखां करनियां न, ओह्दे कोला बचियै समूह बनाइयै इकजुट होइयै कोई कम्म करन, सलाई कढ़ाई दा गै स्हेई। आखदे जि'यां डोगरा हट्ट ने डोगरी खान पीन दा इत्थै ओह् खु'ल्ले दा हट्ट, जि'यां